अरे न्यू बोल्या के इसे लगन में जन्म लिया। या छोरी दिल कुणबे का बहलावेगी। Our new बोल्या के मेरी जाण में गिरजा बेटी जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म लिया, दिल कुणबे का बहलावेगी। अरे मेरी जाण में गिरजा बेटी जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुआ, दिल कुणबे का बहलावेगी। मेरी जाण में गिरजा बेटी जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुआ। ये बताया कि इसे लगन में जन्म लिया राजा तेरी छोरी ने, तेरे सारे कुणबे का दिल बहलावेगी। अर देखे, मेरी जाण में तेरी गिरजा बेटी पूरे जगत की जननी कहलावेगी। बोले, भाई न्यू क्यूकर? जननी तो जब बनेगी जब इसका ब्याह होगा। न्यू बता ऋषि देव, मेरी छोरी का ब्याह किस गेल्या होगा? हाथ जोड़ के न्यू बोले, उस गेल होगा जो सबसे बड़ा सेलिब्रिटी, कोई बहुत बड़ा दर्शनीय आदमी। बाळक ने ना बोले, बाळक भी होगा, लेकिन तेरी छोरी तो न्यू करेगी। के बता दिया? अरे किसे दर्शनी, किसे दर्शनी के ब्याही जागी। किसे दर्शनी के ब्याही जागी। हर की माया अपरंपार। सास ससुर का सुख देखे ना, देवर जेठ नहीं परिवार। सास ससुर का सुख देखे ना, देवर जेठ नहीं परिवार। ओए मृगशिरा नक्षत्र इसका, मृगशिरा नक्षत्र इसका। हमने कर लिया खूब विचार। पुत्र का सुख थोड़ा भाग में, पुत्र का सुख थोड़ा भाग में, पति रहेगा एक ताबेदार। पुत्र का सुख थोड़ा भाग में, पति रहेगा ताबेदार। राजा हिमाचल बोल्या के देव ऋषि न्यू बता, मेरी छोरी करेगी के? के राजा या तो यो काम करेगी, और 33 करोड़ देवता ऊपर, 33 करोड़ देवता ऊपर, या बैठी हुक्म चलावेगी। और मेरी जाण में गिरजा बेटी जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म लिया, दिल कुणबे का बहलावेगी। मेरी जाण में गिरजा बेटी जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुआ। नारद बोले, राजा हिमाचल, इतने तेरी बेटी कंवारी है, इतने इसके जितने लाड लड़ाए जा लड़ा ले। क्यों भाई? के राजा, ब्याह पाछे न्यू ना जाणिए तेरे घर में आवेगी, एक बार जाए पाछे बोहड़ के दोबारा नहीं आण आली। के करेगी, के बताया पंडित जी ने? ओए गिरजा नाम पड़े इसका रे, गिरजा नाम पड़े इसका रे, गिरी पे ठिकाणा राखेगी। भाई गिरजा नाम पड़े इसका, पहाड़ां पे ठिकाणा राखेगी। दुनिया के मां फिरे भरमती या तो भगमा बाणा राखेगी। दुनिया की माँ फिरे भरमती, भगमा बाण राखेगी। ओए ब्याह पाछे तेरे घर के में रे, ब्याह पाछे तेरे घर के में ना आणा जाणा राखेगी। दुखियां के दुख दूर करण ने पति के ढंग ताणा राखेगी। दुखियां के दुख दूर करण ने पति के ढंग ताणा राखेगी। 84 लाख जिया जूण की, 84 लाख जिया जूण की, या बैठी डोर हलावेगी। मेरी जाण में गिरजा बेटी जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुआ। राजा हिमाचल कहने लगे, नारद मुनि, आप मेरी लाडो का पतरा देखो अक मन्ने डराओ हो। कदे न्यू कहो या ब्याह पाछे मेरे घर में नहीं आवेगी, कदे न्यू कहो के या भगमा बाणा करेगी, अर कदे न्यू कहो या पहाड़ां पे धक्के खावेगी। मेरी छोरी का इतना माड़ा भाग कोन्या। मैं राजा सूं राजा, राजकुमारी सै मेरी छोरी, इसे उसे के कोन्या ब्याहूं, बहुत बड़े राजा के ब्याहूंगा। हंस के नारद मुनि बोले, तू ब्याहवेगा या आपे नहीं कर लेगी? इसका तो ब्याह हो लिया। राजा, तन्ने के बेरा कौन है या? या तो साक्षात सती माता का अवतार सै। अर देख, धरती पे कितने बड़े तपस्वी हो जाए, पार्वती तै बड़ी तपस्या किसी तपस्वी ने नहीं करी शंकर भगवान को पाने के लिए। आजकल के गाने वाले भगवान शंकर को बदनाम करते हैं कि भांग पीवे है। वो तो एक दिमाग को एकाग्र करने की बात होती होगी, लेकिन पार्वती मैया का रोला जरूर दिखावे है दोनुआं का। भोले पार्वती लड़े है और पीहर में चली जा रूस के, भला वा क्यूकर जागी पीहर में? जिस लड़की ने इतनी तकड़ी तपस्या करके शंकर भगवान को पाया हो, वो कदे पीहर में जावेगी? गाणियां ने बदनाम कर राख्या है। न्यू बोल्या राजा हिमाचल के देव ऋषि, मेरी छोरी का पतरा देख के बताओ, इसका लगन देखो, लगन में के लिख रही है? बोले, लगन में? लगन में न्यू लिख रही है। के बताया? अरे ऐसा लगन, ऐसा लगन पड़्या गिरजा का, ऐसा लगन पड़्या गिरजा का, असुर राक्षस झुके रहे। ऐसा लगन पड़्या गिरजा का, काम क्रोध मन मुके रहे। ऐसा लगन पड़्या गिरजा का, ऐसा लगन पड़्या गिरजा का, वे ब्रह्मा विष्णु धुके रहे। ऐसा लगन पड़्या गिरजा का और पहाड़ समुंदर झुके रहे। ऐसा लगन पड़्या गिरजा का, पहाड़ समुंदर झुके हुए। किस महान आत्मा, किस महान आत्मा ने भांग रगड़ के, महान आत्मा ने भांग रगड़ के या सारी हाण पिलावेगी। मेरी जाण में गिरजा बेटी जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुआ। और आखिर में आज मेरा बड़ा सौभाग्य है, आदरणीय गुरुजी ब्रह्मपाल नागर जी इस सिद्ध सेवा धाम पे आए। कुछ दिन पहले गुरुजी करमपाल शर्मा जी भी आए थे। आज गुरु पूर्णिमा भी है। वैसे चेला जाया करे गुरु के पास में आशीर्वाद लेने, आज गुरु खुद चेले को आशीर्वाद देने आ गए। ये भी कोई परमात्मा की लीला है साहब। सज्जनों, कोई भी रागणी भजन हो, उसमें आखिरी कली कवि की होती है, जो बनाता है लेखक, उसकी छूट है, वो किमें भी लिख दे। ये रागणी मांगेराम ने बनाई। हरियाणा का सूर्य कवि लख्मीचंद उसका गुरु था, लेकिन देखिए गुरु भक्ति, अपने गुरु का नाम, अपने दादा गुरु का नाम, अपने पड़दादा गुरु का नाम इस रागणी में जोड़ दिया, क्योंकि लगन जो होती है, लगन से इंसान भवसागर को पार कर जाता है, और जिस टाबर में लगन नहीं, वो हमेशा भटकता फिरेगा। लगन लगानी जरूरी है। लगन लगा लगा के के काम हुए। गुरुजी, आखिरी कली पे गौर करो। ओए लगन लगाई, रे, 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 रे। लगन लगाई मवासी नाथ ने। लगन लगाई मवासी नाथ ने। लगन लगा के बाहर हुया, लगन लगाई मान सिंह ने, लगन लगा के पार हुया, लगन लगाई श्री लख्मीचंद ने, लगन लगाई श्री लख्मीचंद ने। लगन लगा के शार हुया, लगन लगाई मांगेराम ने, लगन लगा दिलदार हुया। लगन लगाई मांगेराम ने, लगन लगा दिलदार हुया। राजा हिमाचल बोल्या के नारद मुनि, बस आखिर में एक बात बता दे, और नहीं बूझूं। के मेरी छोरी के कोई बालक होवेगा? बोले, ओहो, छोरी पैदा नहीं हुई कि बालक भी करवा दे तू। यो भी बताऊंगा, एक नहीं दो होंगे, दो। एक तो इसके धोरे रहे कोन्या, और दूसरा और ढाल का ही होगा। किसा? भाई, शरीर मनुष्य का, मुंह हाथी का, शरीर मनुष्य का, मुंह हाथी का। या ऐसा पूत खिलावेगी। ए मेरी जान में गिरजा बेटी, जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुया, दिल कुणबे का बहलावेगी। मेरी जान में गिरजा बेटी, जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुया, दिल कुणबे का बहलावेगी। मेरी जान में गिरजा बेटी, जग जननी कहलावेगी। इसे लगन में जन्म हुया। जोर। अच्छी लगी हो तो तालियों का आशीर्वाद जरूर दे।